जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आ हूं छत्तीसगढ़ी नाच पार्टी बिलई डबरी वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर, ज्ञान से भरे हुए जोक्कड़ गम्मत। अउ ये जोक्कड़ गम्मत में आप ला बहुत हंसाही, खिलखिलाही, गुदगुदाही अउ कई ठो ज्ञान के बात ला घलो बताही। तो चलो आओ संगवारी, देखथन बाला अउ राम सिंह के ये जोक्कड़ गम्मत। हेलो, हेलो। बोलो, बोलो राधा कृष्णा भगवान की। बोलो गांव के देवी देवता की। बोलो श्री रामचंद्र भगवान की। जय। बोल दे बजरंग बली की। जय। बोल दे माँ शीतला की। जय। बोल दे सहड़ा देवता की। जय। बोल दे लुब लुब भगवान की। जय। अरे, का हो गे? कस रे भैया? कैसे? भगवान शंकर के जयकारा लगाए। भगवान हे गा। है ना? हाँ जी। कृष्ण जी के जयकारा लगाए। वो भगवान हे। विष्णु भगवान के जयकारा लगाए। वो भगवान हे गा। माँ दुर्गा के। वो भगवान हे। लुब लुब के जयकारा लगाए। वो भगवान हे। वो कैसे भगवान हो जाए? राम सिंह। काय? अरे संगवारी। हाँ। ए लाइट हवय ना? ए दादा। ए ह लुप लुप करत देख साइड में। ए बात। अगर ए लाइट ह नहीं रही, हाँ। त अंधियार में दाई ददा मन तोर थोथना ल देखही रे। बालाराम। ओए। तोर कहे के मतलब मैं समझ गया, लाइट ला बोले हते। हाँ जी। भैया रे। हाँ गा। फैशन के तहत, तहत। आज के दिन में वही एक प्रकार के भगवान। आज हमर गांव में विजयदशमी दशहरा मनाए दशहरा मनात हे। अउ ये लाइट ह कहूँ गोल हो जाए। छत्तीसगढ़ी नाच पार्टी संगी जहुरिया। हाँ, हाँ। जिला बलौदा बाजार से उतना दूर से लाए हे। ए दादा। तुमन ला फ्री में पैसा दिही रे? नहीं यार। कैसे? अरे आज के तहत। हाँ गा। वाजिब में भगवान हे। भगवान हे। बालाराम। हाँ जी। धन हमर मन के तकदीर। धन हमर मन के भाग। ए गांव में आए। ए गांव में आए। ए दाई दीदी भैया बहनी मन के दर्शन ला पाए। पाएन, पाएन भैया। सबके जयकारा लगाए हन। लगाए हन। एक चीज के जयकारा ल भुला गे। कैसे? गजानन स्वामी के जयकारा लगा देते। कैसे? अरे, उच्च देवता हे। सबसे पहली सर्वश्रेष्ठ पूजा ओकरे होथे। ओकरे पूजा होथे। कैसे? कहात में आए हे। आए हे। एक दंत दयावंत चार भुजा धारी। तोर मुसवा ल भूंज के खाबो झन देबे गारी। बताओ, तुमन हंसथव जी, कस रे? कैसे साले मारत हे? कैसे तोला थोरे मारे हंव? तब? अरे पागल, तोर गलती ल मारे हंव मैं। गलती ल मारे हे? सूर्यवंशी, थोड़ा कैमरा घुमा देबे। गलती वाले। हाँ जी। अरे भैया। कैसे? तोला समझ होना चाहिए। हाँ। अरे पगला सुन। का बात हे भैया? अरे सब भगवान हे। हाँ। विघ्न हरन गणराज कहत लगे। कहत लगे। है कि नहीं? हाँ का? ओही सेती कहे हंव मैं। कैसे? एक दंत दयावंत। हाँ। दया के करने वाला। दया के करने अउ वाला। चार भुजा धारी। तोर मुसवा ल भूंज के खाबो झन देबे गारी। फेर वही बात, गारी। कैसे? एती आओ। कैसे? ऐसे ओकर मुसवा का बिगाड़े हे? अरे दादा, वो धान के बोरा भरे रहिथन, तेन ला फोर देथे। जगह जगह कोरा कर देथे। हाँ। घर कुरिया ल छेद देथे। अच्छा। अरे नार लगाबे, ओकर जर ला काट देथे। एकर सेती ओला भूंज के खाबो संगवारी। आप पेटी में घुस गे, कपड़ा के बर्बाद कर दे। त फेर कैसे? ऐसे? हाँ गा। पर तैं तोला बोल दे। हाँ जी। पर कोने ओह जानथस? कोने? अरे मोर भाई। हाँ गा। ओह गजानन स्वामी के वाहन हे। गजानन भगवान के वाहन हे। सवारी हे। हाँ। ऐसे? भैया। कैसे? तो ऐसे में तोर मन नाराज हो जाही। हाँ। तैं काबर तोला बोल दे हवस? बोल दे हवस। हैं, भूंज के खाहूं कहिके। अउ सोए रहिबे ना। हाँ। रोगहा पूछी कान ल घुसे। ये दादा जौहर हो जाए रे। इको कम, इको कम कर। सुने का? ओए। एती आ, एती आ। कैसे भैया? बालाराम। ओए। एक बात हे रे। हाँ जी। ऐसे ताली बजा के जयकारा लगा। हाँ। गजानन स्वामी के नाम में। हाँ जी। ए पिंजरा में पाप रूपी पक्षी होही। पक्षी होही। वो भाग जही। भाग जाए। आत्मा ल शांति मिलही। आत्मा ल शांति तो मिलही। कैसे लगाबे? कैसे? हाथ से ताली। हाथ से ताली। अउ मुंह से जयकारा। राम सिंह सबके सारा। काकर सारा? मोर सारा। आना भांटो, चाय बनाए हंव, पीबे? चाय नहीं पिया तो छोड़ दे हंव। तब का खाबे? खाना बनाए हस? हाँ। ओ पताल मिर्चा। अरे, अरे तोला कुछु लगथे? कैसे? अरे पागल, हम दोनों भाई हन। दोनों भाई हन? हाँ। ओए। तैं भाई। हाँ, हाँ। मतलब तोला अतका शौक हे माई लोगिन बने के? कैसे जी? कस रे? ओए। तोला अतका शौक हे माई लोगिन बने के? हाँ, त नहीं बन जाबो जी। खाना बनाए ल कहिहंव तब? वो खाना आजकल सरकार ह दे हे जी। हाँ। घरों घर गैस सिलेंडर भेजे हे। गैस में बना ले। माचिस ला मार ताल फर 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 चालू। 10 मिनट में खाना रेडी। खाना खा डरे हो? हाँ। बर्तन साफ करे ल कहिहंव तब? वो आजकल जगह जगह नल दे हे सरकारी। हाँ। घरों घर पहुँच सेवा होवत हे। फटाफट। चालू कर तहल फटाफट मांज दे हो। घर लीपे ल कहिहंव तब? ओकर काय हे जी, घर में गरुआ हवे, लाने गोबर तहल खरखरउआ लीप दे। ऐसे? ओतका काम ले नहीं कर सकबो यार। मतलब पूरा महिला काम कर लेबे? पूरा। XYZ। हाँ। अउ समय वक्त म बूता काम ले आहूं, हाथ पैर सेवा बर कहिहंव तब? ओकर का हे, दे तहल चालू हो गे। हो गे। हाँ जी। अउ समय आ गे हे विजयदशमी के आवत ले लोग लइका बर कहिहंव तब? अरे ओकरे बर ढेरिया दे। ओकरे बर ढेरिया देबे। हट। ओए। अरे पागल, काय हाफ अपने आप ला समझ के बोले कर। क्या हो गया हाफ पैंट? अरे दादा रे, मैं हाफ पैंट लगथंव तोला? अरे हाँ। एती आओ, एती आओ। कैसे? देख भैया। हाँ भौजी। हाँ। हाँ। ले चन्ना देवर खाना देबे, भूख लगत। ले दार ला मथ ना। अरे, कस रे? कैसे? तोर हाथ जोरत हंव दादा। आनंद रह, खुशी रह बाबू, खुशी रह। अच्छा, मतलब तैं शंकर भगवान। त का ओकर गोसैनीन पार्वती हे? साले कर। कस रे? ओए। तोला अतेक मारथंव, तोला कहीं बात बानी नहीं लगे का? तोर मार के मारे मैं सिहर गे हंव, जात हंव। काबर? जात हंव, मैं रहिबे नहीं करंव। कहाँ जाबे? अपन जात हन सोबो। सोबे? हाँ। सोबे? तब जी। आओ, आओ। नहीं आवन। आन, तोर बर अच्छा चीज ले हंव यार। काय चीज लेबे? Pant shirt. नहीं पहनन। अरे जींस पैंट, टी शर्ट। वो साले में खजुवाथे, नहीं पहनन। ले बताओ। खजरी हो जाथे जींस पैंट में। हाँ। हाँ। अरे तोर बर शेरवानी ले हंव। नहीं पहनन। तब का चीज ला पहनबे? अच्छा पातर के सुघर के लेबे। का चीज? वह नारा वाले। का चीज? साया। एती आओ। कैसे? हाँ। अरे ज्यादा गोठियाबो तो बेकार हे। बेकार हे। एक बार माँ दुर्गा के नाम से ताली बजा के जयकारा लगा। हाँ जी। गजानन स्वामी के नाम से जयकारा लगा। हाँ। ए पिंजरा में पाप रूपी पक्षी होही। होही। भाग जही। भाग जाए। आत्मा ला शांति मिलही। आत्मा ला शांति। आज ए गणेशपुर बस्ती में आए हन। आए हन। हाँ। आज ए गणेशपुर बस्ती में आए हन। ए गदही में आए हन। रोगहा। अरे भैया। ओए, काय जी? अरे गदही नहीं कहय। त का कहिथे? पहिली लिखात रहिस हे। ऐसे? अब एला गणेशपुर लिखे जाथे। मैं गदही। अरे ककरो मर्यादा ल मेट मत। नहीं मेटत हन दादा। समझे का? ये दे अपन। ताली बजा के जयकारा लगा। लगाना है भगवान के नाम से। माता रानी हमला यही दिन के आवत ले अइसे आशीर्वाद दे। दे। ते समझे? भका, भका। आशीर्वाद दे के जाए। जाए। अउ इही दिन के आवत ले हमला कोई काड़ा नहीं खाए। हाँ जी। काबर? हाँ। सलामत रहिबो त फेर ही विजयदशमी मनाबो। मनाबो। 9 दिन ले दुर्गा रख के। हाँ जी। अउ माता जी के आरती भजन करबो। हाँ भैया। हाँ, ले ताली बजा के जयकारा। चलो। चलो ताली बजाओ दाई ददा मन। राम सिंह। का होगे? अरे भगवान दे हे दू ठा हाथ ना। ताली करे बर दे हे। बजाए। ताली बजाए बर दे हे। भगवान दे हे दू ठन हाथ। कोनो जग के मंगइया खवइया आगे तेला दान दे बर दे हे। ए दे रे। अरे आँखी दे हे दुनिया ल देखे बर दे हे। हाँ, हाँ। नाक दे हे सूंघे बर दे हे। हाँ। अउ मुंह दे खाए बर बनाए हे। हाँ। ए दाई ददा मन, आज दसेला के मौका हे। मौका हे। आनी बानी के जलेबी उलेबी, पेठा उठरा अगरा वगैरह सब चीज आए। खाए हे। हमन माड़े खाए हे। अउ दुमदमा के बैठे हे। हाँ, हाँ। अरे भगवान के नाम से ताली बजाना है अउ जयकारा लगाए हो। हाँ। चलो जयकारा लगाओ। चलो, चलो। बोलो राधा कृष्ण भगवान की जय। बोल दे माता रानी दुर्गा भवानी की जय। बोल दे भैया लंगुरवा की जय। बोल दे करिया कुत्ता की। जो भी बोलबे गटर ही बोलबे, गटर। काय होगे सटर पटर? ए, ओ, एती आओ। कैसे? दुनिया भर के बढ़िया सुंदर सुंदर भगवान के जयकारा लगाए। लगाए हन। ए करिया कुत्ता काय? राम सिंह। काय? अरे ये गांव में आयन भैया। हाँ। ये गांव में आयन। हाँ। मोला कोनो जाने नहीं। नहीं जाने। अउ गाड़ी ल उतरेन। वो चौक में। चौक में मंदिर तीर। तुमन घर कुती खुसर गे। हाँ दादा। अब मैं खड़े हों चुपचाप। हाँ, हाँ। अब उही जग ना, हाँ। बंडू मुहा करिया कन कुकुर आ गे। ए दे। अब वो साले के पूछी नहीं रहा रे। या। यहाँ जा रहा थे ते नहीं रहे, 10 के जा रहा है। अरे। अब वो पूछी नहीं। हाँ। लुटुर लुटुर ये दे, ये दे, ये दे। लुट, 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 लुट कर। हो गए। तहल मोर तीर में आके कैसे करत हे? कैसे करत? बालाराम। कतका बेर के आज भैया बालाराम कहा? तोला पूछा। मैं कहे, अरे दादा रे, ये दे। ये गदही गणेशपुर बस्ती में हाँ। मोर लाइक आदमी नहीं मिले। आज यही आदमी के बराबर मन पूछत हे। हाँ। एकर नाके एकरो जयकारा लगा दे हो। ऐसे? हाँ जी। बालाराम। ओए। एक तो मनखे ला देख के आज के तहत में मनखे हा घुंचत हे। मनखे ल खवा देबे, गुन नहीं धरे। कुकुर ला अगर तू कह के रोटी पीठा खवा देबे, ए बात। ओ तोर दरवाजा में चोर आही, जानवर के समझ जा। 12 बजे रात के चोर आही त हाँ, हाँ, भूख के तोल जगा दिही। सावचेती कर देथे। जब ले कोरोना लगे हे, तब ले मनखे ल देख के मनखे घुंचत हे। घुंचत हे। धन तोर भाग रे पागल। हवगा। आज गणेशपुर में तोल कुकुर ह पूछत हे। भैया, हवगा। ले आवा। आवा। संगवारी। संगवारी। ज्यादा गोठियाबो तो बेकार हे गा। है कि नहीं? आओ जी। भैया। आओ। आज विजयदशमी। विजयदशमी। जिए तेन खेलय फाग। मर गे तेकर बर लिखा लाग। एक त्योहार हे मोर भाई। हाँ, योगा। सोचे के बात। बात हे। आज दोनों भाई के जिंदगी सलामत रही। सलामत रही। ए विजयदशमी के आनंद ले लेबो। ले लेबो। समझे का? हवगा। अरे तन मन धन ला खोबो। हवगा। अउ अगर पिंजरा ले मैना उड़ जही रे बइहा। त ए धरती माता म सोबो। सोबो। वाजिब बात है कि नहीं? हवगा। बालाराम। ओए। तेही सेती मैं का कहत का कहे? भैया। हाँ। संगवारी। कैसे? ए जिंदगी अमोल हे रे। मोल हे गा। त मैं का कथों जानथस? का कहे? भैया। हाँ। अरे जब तलक है जिंदगी। हाँ। अरे जब तलक है जिंदगी। जिंदगी, जिंदगी। आज फुर्सत नहीं है काम से। काम से, काम से। अजी ऐसे समय गुजार लो, प्रेम रखो। कैसे? जब तलक है जिंदगी फुर्सत नहीं है काम से। हव गा। ऐसे समय गुजारो, प्रेम रखो भगवान से। भगवान से। काबर जानथस? काबर? दिन भर तो हाय हाय बुता काम ला करत रहिबो। बुता काम ला करत रहिबो। ए दुनिया में हाय सिवाय कुछ नहीं है। हव गा। पर कुछ क्षण निकाल के एक निकाल के परमात्मा के नाम ले ले। ले ले। ये आत्मा ला शांति मिलथे। शांति मिलही। हव गा। भैया। ओए। देरानी जेठानी के झगरा में। हाँ जी। अरे देरानी जेठानी के झगरा में। झगरा में, झगरा में। अंगना में रुंधा गे कांटा। कांटा, कांटा। अरे घर कुरिया तोर तिड़ी बिड़ी हो गे। अरे दाई ददा के हो गे भैया। ओए। अरे मोर से जैसे बनिस हे, छोटे मुंह बड़े बात, अलवा जलवा गोठियाए हो। गोठियाए हे। ए, जतेक बइठे हे। हाँ। एमन तोरो मुंह ल ताकत हे संगवारी। ए गांव के मन पूरा जी छुट्टी नहीं हे का रे? अरे। ओए। भैया गतर के। कैसे? का ते कुछ खात पियत नहीं हे, जेला तोला देखत होही वो। हाँ। संगवारी रे। ओए। काबर देखत जानथस? काबर देखत हे? बालाराम अच्छा खासा ज्ञान के बात बताही। अच्छा। एला मैं सुनहूं कहिके मन सब सुनत हे। ऐसे? हाँ जी। बोल दे शंकर भगवान की। लहरा ले। दिल से दिल मिले मोर भाई। का कहे? अरे दिल से दिल मिले मोर भैया। अरे खूंटा को मिल गया छेद गा। छेद गा। हाँ। दोनों के रगड़ घसर से मोर भाई। वाह रे वाह, वाह। अरे निकले सफेद सफेद। जबान संभाल के बात कर, जीभ खींच देहूं, याद रख। कैसे? जेन बात ला मैं नहीं जान सकूं। अच्छा। ऐसे उल्टा शब्द बोलत हस। हाँ। अरे गंदा वाणी बोलत हस। जेला ए मोर दाई ददा भैया बहनी मन का जानही रे। अच्छा। पागल। दिल से दिल मिले। हाँ। का कहे? खूंटा को मिल गया छेद। खूंटा को मिल गया छेद। दोनों के रगड़ घसर से। ए दादा रे। निकले सफेद सफेद। दिया, दिया। कैसे? ये का बात हे, कैसे अगर नहीं समझाबे? अच्छा। तो मैं नहीं समझ पाए, ते मन का समझही ते? राम सिंह, हाँ। अपन हमर छत्तीसगढ़ में रहिथे, हाँ। जेला कहिथन जांता। जांता। जांता भैया। हाँ जी। अरे एक ठो नीचे वाला रथे, हाँ, हाँ। एक ठो ऊपर वाला रथे। ये बात। ओमा झीके के डंडा लगे रथे। अच्छा, अच्छा। नांगर कसन। हाँ जी। अउ ओमा लगे रथे का? का? खूंटा गड़े रथे। खूंटा। अउ वो नांगर वाले हिस्सा में हाँ, हाँ। छेद रथे। छेद रथे। अउ उही म हम कनकी ल डारथन। चावल ल डाल। चावल ल डालथन। गेहूं ल डाल देथन। गहूं ल डालथन। हाँ, हाँ। अउ दूनों ल अइसे घुमाथन। घसर देबे। घसर देबे। ए दे। तो पिसान बन के निकलथे। ओहे कहे भैया। वही बात हे सर। संगवारी। हव गा। मैं तोर बात ल सुन के ना। हाँ। बहुत मैं दुख में हो गे रहेंव। गुस्सा गे रहे। गुस्सा गे रहे। कैसे? गंदा वाणी बोलत के। अच्छा। कतका सुंदर वाणी बोले हे। हाँ जी। तोर बात ल सुन के। कैसे? एक ठो बात के याद आ गे। का बात हे भैया? जिंदगी हे तो जहान हे बालाराम। जहान हे गा। समझे का? हव गा। अउ जिंदगी नहीं हे तो दुनिया बेकार हे। बेकार हे। आज ये जगह में आए हन। आए हन। कोनो ला नमस्कार नहीं कहेन। नहीं कहेन। कोनो ला दया मया के शब्द नहीं देन, न लेन। नहीं देन भैया। ये जिंदगी बेकार हे रे। बेकार हे। भैया। कैसे? ये दोनों भाई मिलके। हाँ। ये दाई दीदी भैया बहनी मन से राम राम ले लेथे। ऐसे? ज्यादा अच्छा हे। अच्छा हे। भैया। ओए। अरे। काय? राम राम भैया मन। सीताराम बहिनी मन। बालाराम। ओए। राम राम भैया मन। सीताराम बहिनी मन। राम राम भैया मन। सीताराम बहिनी मन। अरे दिल सुन ला तुम मोर, दिल, दिल सुन ला तुम मोर, हमन हवन गाना गा। भाई वो, ए भैया हो, माया के राम राम भैया मन, सीताराम बहिनी मन, राम राम भैया मन, सीताराम बहिनी मन। अरजी ला सुन ला तुम मोर, बिनती ला सुन ला तुम मोर, हमन हवन वो नदा। भैया, भैया। ओए। एहे दाई आए हे। एहे ददा आए हे। ए बेटी माई सबे आए हे। भाई आए हे, भांची आए हे। आज विजय दशमी में हमर गांव में दसेला मनात हन। मनात हन। मेला लगे हे। लगे हे। इही ल कहे हो भैया हो, लगे हे मया के बाजार। बाजार। अरे भैया। हाँ जी। अरे तीरथ काशी चारों धाम जाबे। घर मा दाई ददा मन। भैया। ओए। माता रानी 10 दिन तैं बइठारे हस। 10 दिन बइठारे हस। हेलो। हाँ। भैया। हाँ गा। अउ 10 दिन पूजा करे हस। हाँ जी। त माता रानी के पूजा करे ले तोर आत्मा मुक्ति नहीं हो। नहीं होय दादा, नहीं होय। ओकर साथे साथ। हाँ गा। अउ हे। हाँ। तीरथ काशी चारों धाम जाबे। चारों धाम जाबे। अउ घर में दाई ददा मन बहुत दुख पाथे। बहुत दुख पाथे गा। भैया। ओए। ओही माता पिता के आशीर्वाद से जाबे ना। हाँ जी। त वो माता रानी तोले आशीर्वाद देही। आशीर्वाद देही। अरे। ओए। आना जाना यो लागे हे, सौदा करला। भैया। ओए। एती के मन दाई हे। एती के मन ददा हे। ददा हे। दे काय पगुरावत हे टूरा ददा हे। अरे। ओए। शंकर भगवान के त्रिशूल। त्रिशूल। बजरंग बली के गदा। गदा। एती के मन दाई। एती के मन दाई। अउ एती के मन ददा। एती के मन ददा। राम सिंह। काय? दे चुंदी झिथराहे ते टूरी दाई रे। चुप रोगहा। आना जाना लगे हे अकेला। अकेला। सौदा कर लो प्रेम के चार दिन के मेला। भैया। ओए। अरे। कैसे? ए दुनिया मा तैं आए, ए दुनिया ले जाए। अरे। ओए। ए दुनिया में तैं आए हच मोर भाई। हव गा। ए दुनिया ले चले जाबे। चले जाबे। देखो साहू जी आए रहिस। आए रहिस हे। का करिस हे जानथस? का करिस हे? भैया। हव गा। अरे दया धरम के तोर नहीं का तैं नाम ला। भैया। दया धरम के तोर नहीं हे ठिकाना। नहीं हे ठिकाना। का तैं नाम कमाबे? का तैं नाम कमाबे? एक बात सुन। अतका महफिल आए। आए हे दादा। हर समय गाना बजना तो चलत रथे। चलत रथे। ए टोपी वाले सियान मेछा वाले ल पूछ। मेछा वाले। मरे में जीना। जीना। अउ जियत में मरना। मरना। मैं नहीं कहत हँव भाई। राम सिंह। एक कहानी कहत हँव। यह देकर मेछा लाल दिखत हे। भैया रे। अउ दोकर मेछा करिया। अरे हो हमर पिथिया। हाँ जी। नामी आदमी नाम कमाथे रे बाबा। बदनामी आदमी बदनाम कमाथे भैया। आय के नहीं? वाजिब बात। वो कहाँ रहिस तेला कोन जानतिस? कोन जानतिस? अउ ये जगह में आगे तब। आज तो ये गांव भर जान रहे पूरा। भैया। चार जग के ए हमन पारत हन हो। भैया। हाँ जी। ए हमन पारत हन गोहार, हमर सुन लो जी। ए दाई हो, ए भैया हो, माया के लागे, माया के लागे। राम राम भैया मन, सीताराम बहिनी मन, राम राम भैया मन, सीताराम बहिनी मन, अर्जी ला सुन ला तुम, बिनती सामने हम इकर बच्चा के समान हन। इकर लइका के समान हन। हवन कि नहीं? इकर गुड्डू के समान हन। दादा। इकर पप्पू के समान हन। हाँ जी। इकर बर हगरू के समान हन। अरे, ओए। संगवारी ए भैया हो। हाँ। माया के, माया के। अरे ओए! भैया, कैसे? हर समय तो नहीं मिले। नहीं मिले। एक ठन बात हे यार। का बात हे भैया? माता सेवा नानक सुनात हन, हाँ। फिर आने वाली ल बुलाबो। आने वाली ल बुलाबो। बालाराम। कैसे? ऐ निकले जब तैं रामा भाठा रहिस जंगल झाड़ी। एकरे सेती नाम धरे जय माता बंजारी। ओ निकले जब तैं रामा भाठा रहिस जंगल झाड़ी। एकरे खातिर नाम धरा गे तोर मैया बंजारी। जय होवय, जय होवय, जय होवय, जय होवय तोर बंजारी हो माता, निकले तैं घर से भोर। बंजारी हो माता, निकले तैं घर से भोर। झटकुन चपक, झटकुन चपक, झटकुन चपक, झटकुन चपक। अरे, हे माता रानी, बोल बेटा। 9 दिन ले तोर पूजा करे हन दाई। हाँ, हाँ, हाँ। हमर से कहीं कछु गलती हो गिस होही। बहुत बड़ गलती करे हे। अरे अपन लोग लइका समझ के क्षमा करबे। डोंगरगढ़ के बमलेश्वरी होबे, एक बोरा नरियर देहंव मान जाबे। एक बोरा नरियर ह 15 मिनट नहीं पूरा। जादर खाने वाला। दुर्गा मैया होबे, एक बोरा नींबू देहंव शांत हो जाबे दाई। एक बोरा नींबू 15 दिन चटनी में नहीं पूरा हे। तब का देंव तत महारानी? मैं हाँ। हाँ। ऐनी। का लेबे? तोर बड़े बहिनी। भाग गे रे बात जात। अरे! ओए! अइसने देवता चढ़बे रे। कैसे हे? भैया। आओ भाई। अरे! ओए! अरे कोन टुरी आवत हे, पैरी ला बजावत हे? कोन टुरी आवत हे, पैरी ला बजावत हे? हवय पैरी ला बजावत हे, कोन गुइया आवत हवय, पैरी ला बजावत। अरे कोन टुरी आवत हे, पैरी ला बजावत हे, कोन गुइया आवत हे, पैरी ला बजावत। हाँ, कोन गुइया आवत हवय, पैरी ला बजावत रे, कोन टुरी आवत हवय, पैरी ला। ओए। मोर जिंदगी के नैया। अच्छा। मोर जान के टुकड़ा घर में नहीं हे रे पागल। अच्छा। मैं ओखरे याद करत हूँ। कैसे? कोने जानथस? कैसे? ए राजकुमारी आवत हे। अरे मोर जान के टुकड़ा चले। आओ, आओ। आओ, हे, हे। आओ, जल्दी आओ। आओ, राम सिंह के ममा दाई। जबान संभाल के बात कर लेना। आवत तो हे जी। अच्छा। बिना राधा ला। अरे। कस रे? काय? ए? मिर्गिन उर्गिन आथे का? अपन ददा पुरखा म जाना। ए काय? ए काय? ए कइसे? अरे भैया। ओ भौजी। हाँ। भैया, भैया। फेर वही बात। हाँ, हाँ। मैं जान डरे हँव। हाँ। तोर मजाक करे का आदत। कइसे हे? अरे कहीं सुनथस? का सुने बर भैया? अरे कोन माई लोगिन के आवाज आवत? आवत हे। 9 दिन ले माता रानी बइठे रहिस हे। बइठे रहिस हे। गांव में देवता जागे संगवारी रे। गांव में देवता जागे भैया। आय के नहीं? भौजी। अउ कन्हैया बिना राधा ला कथे। हाँ। समझे का? कइसे? का कथे सुने हस? का कहे हे? ये तो सुना। मैं सुने हँव जी, सब कामा सुनथे। अरे ददा, दुनिया के मन कान म सुनथे। दुनिया के मन कान म सुनथे। हाँ। मैं अपन नाक में सूँघे हँव। कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला। कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया। सुन रे। महूँ ला दे दे आधा ला, महूँ ला दे दे आधा ला, महूँ ला दे दे आधा ला, महूँ ला दे दे आधा ला। मतलब? काय आधा आधा मांगथस? अरे काय खाथे देवत हे? अरे पागल। हाँ, पागल। दिमाग खराब हे का? कइसे जी? अरे ओ माई लोगिन के आवाज हे मोर ददा। कइसे? कन्हैया बिना राधा ला दाई। तोला बेटी। काबर मोला दाई बोलथस? अता मैं उसने कहाथँव रे। तब? ओ आवाज हे सुनावत। अइसे? कन्हैया बिना राधा ला। हाँ। कन्हैया बिना राधा ला दाई। अच्छा बेटी। हाँ रे। भैया, हाँ, हाँ। कतका सुंदर वाणी बोलत हे। वाणी बोलत हे। समझे का? हाँ जी। अरे मैं ओकर का बतावँव? हाँ, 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 हाँ। ये कोने जानथस? कोने? अभी तक के तोला पता नहीं हे। मोला पता नहीं रे। अरे। जेकर मैं याद करत हँव। अच्छा। जेकर बिना मोर जिंदगी अधूरा रही। भैया, ओए। वो कोनो नो हे। कोने? वो भौजी हरे का गो? ये दर गोठियाए। अड़बड़ खुश लागत हे। अउ ओकर बात के अर्थ हो का चीज जान? कइसे, कहाँ गे रहिस हे? ओ एला ए मेर हे। हाँ। मैं जान डरे। हाँ, हाँ। मोर गाड़ी ल धर। हाँ। अउ तैं चले जा। वो चौक में आगे हे। अउ ओला तैं ले आके ले आबे। भौजी बर मैं जाँव। हाँ। अउ तैं का करत हस? मैं समिति में जात हँव। हाँ, हाँ। सबे झन आए हे। सबे झन आए। 9 दिन दुर्गा बइठे रहे। 9 दिन दुर्गा बइठे रहे। सबके हिसाब किताब करे। सबके हिसाब किताब। जल्दी जाओ। ते गाँव छिनार मन के। अरे, सियान, सियान। हाँ, हो गाँव छिनार। सदस्य में। सदस्य। चल। ले ठीक हे। भैया। ओए। ए पागल। कइसे? का समझथस रे अपने आप ला तैं? का होगे जी? एती आओ। कइसे? भैया। हाँ, हाँ, हाँ। तोर बात ला मैं समझ गेंव। हाँ। कन्हैया बिना राधा ला। हाँ। त अतेक बड़ तोर भाभी करा ज्ञान नइ हे। अच्छा। जेन कन्हैया बिना राधा ला, हाँ। करके वो पुकारही। अच्छा। काबर? कइसे? वो मइके में मगन हे। मइके में मगन। कोई चीज के ओला पता नइ हे। एती आ। ए माई लोगिन के आवाज। आवाज। एकर चरण के धूल ला मैं अपन माथा में चंदन लगा लेतेंव। लगा लेतेंव। ए देव भारजा नारी हे। देव भारजा नारी हे। ए ज्ञानी हे। ए दादा। ज्ञानी हे, ज्ञानी। ये दादा रे। अतेक सुघर दिखत हे माई लोगिन ह। हे भगवान, तैं अतका सुघर माई लोगिन बनाए हस। बिचारी के रूप रंग बरत हे, लेकिन एकर आँखीच ला कइसे कानी बनाए? हाँ, कानी हे कहाथँव। अपने हाथ की। जब तैं देखे नहीं हस। अच्छा। गोठियाथस काबर? कइसे? एक काम कर। कइसे? वो माई लोगिन आय मैं जान डरे। हाँ, हाँ, हाँ। देख भाई। हाँ। जानवर होही त भाग जबे। भाग जबो। भूत प्रेत होही त देखबे मत। भूत प्रेत ला चपक डर। अरे, पावर नहीं हे। पावर नहीं हे। अउ अगर माता रानी होही, हाँ जी। हाथ जोर के आशीर्वाद हाथ जोरत हँव दाई। मैं हाँ। ओ जा कहीं। ओला कहिबे। हाँ, हाँ। सुने का? हाँ जी। तैं जा भाई। हाँ, हाँ, हाँ। आज आखिरी दिन हे। कइसे? कन्हैया बिना राधा ला कहाथे। अच्छा। ओ आय तो आय कोन? हाँ। तैं जा ओला देख के आबे। हाँ। अउ मुलाकात हो जही ना, त हाँ। पूछ के आबे। कइसे? कस वो बाई। हे, कस वो बाई। कस वो बाई। काय होगे बई हा? अरे ओला वो बताही। वो बताही। ओला पूछबे। त मोला बाई काबर बोलथस? अरे तैं कहिबे गा, मतलब मैं तोला सिखावत हँव। अच्छा, मोला बोलत हस, तो पूछ। ओला बोलबे कि अइसे। तैं कहाँ ले आवत हस? मो बिलई डबरी ले आए हँव गा। भाई, जब मैं नहीं रहँव। कतका बेर हो गे आय, ततका बेर ला मारत हे। अउ तोला थोरे मारत हंव रे। का? तोर गलती ल मारत हंव। गलती म कार मारत हे? अउ गलती नहीं रे भैया। अच्छा। तोर गलती ल मारत हंव। गलती ल मारत हे। एती आओ। का बात हे भैया? तैं कहाँ ले आवत हस? मैं बिलई डबरी। नहीं। वो बता हे। वो कही का? सुने का? हाँ, हाँ। मैं तोला नहीं पूछत हंव। हाँ, हाँ, हाँ। तैं ओला पूछबे। अच्छा। अउ तोर का नाम हे बाई? मोर बुग बाई नाम हे गा। क्या बात रे बुग बाई। यही बुग बाई। त मोला कार कहिथस? अरे दादा, मैं तोला नहीं कहत हंव, वो बुग बाई ये काय तेला वो बताही। अच्छा, अच्छा। मैं जान डरे हंव। हाँ, हाँ। मैं तोर पाछू में रइहूँ। ऐसे? ले चल। सुन। ओए! लड़की के पास में जाना है। जाना है। हिम्मत। ये अरे हत्थी के दांत। मर्द के बात। मर्द के बात। हाँ। चल। चल। कइसे रेंगबे? आना राम सिंह, जल्दी आवा वो। क्या बात रे बिलई डबरी के मेहला। अइसने रेंग। अरे तोला रेंगना हे। हाँ। तो मर्द की तरह रेंग। कैसे? देख कइसे मर्द रेंग। हाँ, हाँ। देख। अब तैं कइसे रेंगे हस? कइसे रेंगे हंव? आना रे राम सिंह, आना। इही चिल्फी के मेहला दादा हो। ले। तोर दिमाग खराब हो जाय। ले मोर दिमाग। मैं जान डरे हंव। हाँ, हाँ, हाँ। तैं हा अकेला नहीं जाय सकत। क्या बात है? सुने का? आओ। चल मैं तोर पाछू म हंव, तोर संग में जात हंव। हाँ, हाँ। अउ तैं का बोलबे तेला मैं सुन। कैसे? माई लोगिन होही। हाँ। सुरीला आवाज से बात करबे। सुरीला आवाज से। सुरीला आवाज से। हाँ। चल, ये देख। इधर खड़े रहना। खड़े थो। खड़े। अरे वाह। इधर खड़े। अरे खड़े थो दादा। कस वो बाई? लाल भाजी। लाल भाजी। आलू चना। आलू चना यहाँ खाए हस। अतेकन भात खाए हे, तोर समझ नहीं आय नहीं। मैं भात ले नहीं खाए संगवारी। ता? मैं डराथंव ना। तो काला खाए? दौड़े ल पड़ जाथे कहिके। अरे भैया, ओए! तेन म तैं बोलथस। हाँ। ऊंचा आवाज से बोल। अच्छा। ऊंचा आवाज से। ठीक। ठीक। कस वो बाई? ये गांव के सढ़वा हे। सढ़वा नो हो, चिरई गोल। चुप। कस वो बाई? काय हो गे भैया? बे, प्यार से बोलबे। अच्छा। कस वो बाई? हाँ, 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 हाँ। जाओ, प्यार से। बोला कर भाई। ना ऊंचा, ना कम। कस वो बाई? ऐ काय गा? ओह, अरे, एती आ, एती आ। कैसे? कइसे पागे पांचों उंगली ल मुंह में डालत हस? राम सिंह। काय? अरे कोनो माई लोगिन के रेंगना नहीं मिठावय। ए दादा। नहीं भावय। हाँ जी। कोनो माई लोगिन के रंधना नहीं भावय। हाँ जी। है ना? हाँ जी। अब ये माई लोगिन के बोली कतका सुघर लगत हे। संगवारी रे। होय। ए ऊपर वाले के मर्जी भैया। कैसे? माता रानी बनाए हे। हाँ। एह ना ईश्वर के देन होथे। ऐसे? कतका सुंदर ओकर सुरीला आवाज। हाँ, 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 हाँ। कोयली की तरह। एह तोला ज्यादा अच्छा लगे। ज्यादा अच्छा लगे। तैं जा ओला पूछ, हाँ। जो मैं बाणी बोले हंव तोला। हाँ। कस वो बाई? ऐ काय गा? तैं कहाँ ले आवत हस पगली? मोला किही? हाँ। मैं बिलई डबरी गांव ले आवत हंव गा। भैया? काय? वह बिलई कबरी लावत ह। कस रे? ओए! बिलई कबरी कथे धुन बिलई डबरी कथे? का कहिस त गा? बिलई डबरी। बिलई डबरी की? हाँ। मैं बिलई कबरी सुन डरे। हाँ। वह बिलई डबरी लावत हस वो। हाँ गा। अउ एती कहाँ जात हस पगली? ए दी। हाँ। ए गणेशपुर गांव में ना, हाँ। भजन होवत हे कहिके सुने हंव गा। वहाँ भजन सुने ल जात हस वो? हाँ गा। अतेक रात बिकाल के अकेला भजन सुने ल जात हस? त का होइस गा? हाँ। शौक से बढ़ के कहीं नहीं। हाँ, हाँ, हाँ। त चल दई भजन महूँ सुन के आ जाहूँ कहिके ना। हाँ। मैं भजन सुने ल आवत हंव गा। त उही मा बड़े भजन ह मैं हरंव वो। हाँ। अउ जे बगल में खड़े भदुआए मुँह के ना, हाँ। ते मोर मजीरा हे। अच्छा। हाँ, सबके मजीरा छिकनिक, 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 छिकनिक बात हे। हाँ। अब ये रोगहा के मजीरा छिकनिक बुक बा, छिकनिक बुक बा, छिकनिक। धन मोर किस्मत, धन मोर भाग, ओ ईमानसी, मैं जेकर नाव लेके घर ले आवत हंव दई, उहीच मन ह मोला रस्ता म मिल गे। ए गा भजन हा। काय ओ? सुनत हस? हाँ। ए दे पांव परत हंव गा। भगवान एक मुठा लइका दय बाई। भगवान एक मुठा लइका दय बाई, कोनो अइसने आशीर्वाद दिही गा? कइसे आशीर्वाद? सुघर आशीर्वाद दे। तोर दुनों ठन गोड़ ला छू के पांव परे हंव। हाँ। त उही ला कहिथे, आनंद रा नोनी खुशी रा केहे ला छोड़ दी। हाँ। अब भगवान एक मुठा लइका दय ओ कहिथस, काला एक मुठा लइका दे, हाँ तारीख लगा। कई झन दाई दीदी ले एक मुठा ल आगर होगे, उपराहा छलक गे हे। अई? हाँ। भजन हा? ओए। तोर बात ह मोला समझ नहीं आवत हे गा। समझ नहीं आवत हे? हाँ। ये देख। अई, हाथ ला तो टांगे हस मुठा बांध के गा। मुठा बंधाय ना? हाँ। के ठन उंगली टंगे? अई, पाँच ठन गा। पाँच झन लइका होवय तोर केहेंव वो। ए दाई, मोला कतका सुंदर आशीर्वाद दिस भजन हा ओ ईमान से। एती आ, एती आ, एती आ। कस रे बड़े भजन हा? काय मोर मजीरा? हाँ ददा, मैं तोर मजीरा हँव। हाँ, हाँ। कस रे? ओए। तोला ददरिया गाय नइ आवय? ददरिया गाय नइ आवय? भजन गाय ल आथे। बोले म का जाथे? ओ बिचारी अपने आत्मा लगा के आज दसेला के दिन हे, अच्छा खासा भजन सुनहूँ कहिके आए हे। आए हे। मैं तोला एक ठो, मैं ददरिया गावत नहीं देखे हँव। अच्छा। अउ तैं भजन गाथव, मैं बड़े भजन हँव कहे हस। हाँ, हाँ, हाँ। सुनाबे सुना। अच्छा। नहीं तो ठाक चप्पल दिही। ये ददा चप्पल दे दिही रे। हाँ। वो नवा हे धुन पुराना हे? मर गे। नवा हे, अभी धान लुवई आवत पहन के जा। चुप। जेन जवाब पे रहे तेन बात कर। अच्छा। ए भजन हा? काय बाई? का एती एती करत हस कहिथँव गा? हाँ। ले ना ता, देख तो मोला कतका आस लगे हे, जल्दी सुन लेतेंव तोर भजन ल कहिके। ले ना मोला सुंदर असन भजन सुना देते कहिथँव गा। मैं नहीं बाँचँव ददा गा। मोला भजन उजन आवय नहीं ददा। मोला भजन आथे कहिथे। अब सुना कहाथे, बड़ा गड़बड़ हे। चलो ददा, ए राम सिंह। आए। कहाँ तमूरा हरे? आए? तमूरा लान। ए दे। अरे। मोर तमूरा ल झन छू कहिथँव, तब बोल तार ल टोर। अउ समय माहौल शौक लग जथे यार। राह बना दव ददा। हाँ। ठीक, ठीक। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय हो। लामे, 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 लामे गा, लामे। लामे गा, लामे, लामे गा, लामे भैया। टांगे गा, टांगे, टांगे। तोर जउहार होती तोर मुंह म आगी लगा कि रहा नहीं तो। मैं कतका सुंदर ध्यान लगा के सुनत हँव दई। अच्छा। सुंदर भजन, हाँ, हाँ, भजन लगावत हे कहिके। अब ए काय लामे, लामे, टांगे, टांगे कहिथे दई। ठीक, ठीक। अब तोर कोन ददा कमाही? अब फंस गे बाबू, तीन चार चप्पल जमाही। मोला चार चप्पल? हाँ। मोला एक चप्पल नहीं जमा सके राम सिंह। काबर? काबर? एक बात बता। कैसे? बड़े से मैं बड़े भजनहा देखे हँव। वो संसार के भजनहा मोर जग सीख के गे हे। अरे मेरे बाप रे, मतलब तैं सबके गुरु हस। सबके गुरु आंव। चुप रो गा, हाँ। कैसे? अरे जो सुने हन तेला हम बतावत हन। कैसे? रामे गा रामे सिया, रामे रामे भाई। अच्छा। तैं का कहे हस? मैं का कह रहे हँव? लामे गा लामे, टांगे टांगे भाई। अच्छा। कोई शास्त्र में नहीं है। तुम क्या समझोगे बे जमीन के चंदा वाले आदमी? उल्लू कोठे, घुघुआ दबाओ। अरे मेरे बाप रे, तो तैं कामा चलथस ददा? मैं भुइयां में चलता हूँ बेटे लाल। भुइयां में? हाँ। तो जमीन भुइयां? एके होगे का? अरे वो तो दोनों एके चे। एके, एके। देख। ओए। तैं हाँ बोले हस, हाँ। मैं कुछ नहीं जानँव। अच्छा। ओला भजन सुना, मैं कुछ नहीं जानँव। ए हाँ, वो समय के बात हे रे बेटा राम सिंह, जेन समय में तोर बबा, तोर ददा, ओकर बबा नान नान रहिस हे, वो समय के बात। रा, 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 रा। भाई के मया छूट गे हे, रोगहा बेटा कहा दुनों आँखी फूट गे हे। तैं पूछत हस त मैं बतावत हँव। चल, चल बोल। जेन समय में तोर ददा, तोर बबा, ओकर ददा, ओकर ददा नान नान रहिस, उही समय के बात हे रे बेटा राम सिंह। चुप। मोर बबा के ददा के ददा के बबा नान नान रहिस हे। ओला ये जानत हे। ले मालिक, बात बतोरत हे, निकल। जेन समय में श्री रामचंद्र भगवान ला 14 वरस के वनवास होय रहिस हे बेटा राम सिंह। त्रेता के बात करत हे। वाजिब में मोर ददा बबा के बबा मन नान नान होय तक नहीं रहिन होही। सही बात। होइस ना? हाँ, फिर? तो रामचंद्र भगवान ला 14 बरस के बनवास होय। हाँ। तीनों झन गे रहिस हे। अच्छा। राम, लखन, सीता माता। सीता माई, ठीक, ठीक। होइस ना? हाँ, पंडित। पूछ ले। एहा बनवास मेर के कथा हे। आई, देख तो, अर्थ आवत हे ना, अति आनंद आवत हे गा। समझ आवत हे ना? हाँ। त उहाँ रहे के जगह कहाँ रहे राम सिंह? त कहाँ रहे? पाना डारा के घर बना के रहत रहिस बेटा, हाँ, हाँ, हाँ। अपन जीवन ला चलावत रहिस हे। ए दे। हव जी। अच्छा। ओ समय में लंका के राजा रावण अरे वाह। आके हाँ। सीता जानकी ल हर के ले गे बेटा। अच्छा। तो सीता जानकी ल हर के ले गे। हाँ। राम भगवान, लक्ष्मण भगवान जंगल जंगल, झाड़ी झाड़ी खोजत, खोजत खोजत मिलबे नहीं करिस। मिलबे नहीं करिस। ओ समय में वीर हनुमान जी हाँ, हाँ। राम भगवान से मुलाकात हो गे, हो गे। हो गे त ओकर से बहुत बड़े मित्रता हो गे। अच्छा। दोस्ती। ए। तो हनुमान जी ले पूछे। हाँ। त हनुमान जी ला पता रहय। अच्छा, अच्छा। तो वो समय में हनुमान जी ला रामचंद्र भगवान कथे, हाँ। जा हनुमान जी, जा, जा। अउ तैं सीता जानकी के पता लगा के आ। तो हनुमान जी हा हाँ। उड़त उड़त कहाँ पहुँच गे? कहाँ? अशोक वाटिका में। लंका। लंका अशोक वाटिका में पहुँचिस। ए दे। अउ वहाँ सीता जानकी रोवत हे। बइठे रहय। बइठे रहय। तिरजटा माता रखवार लगा दे रहय। लंबा तलवार धरे बनाए। अरे वाह। हाँ जी। वाह जी वाह। ओकर तलवार के देखे कोनो नहीं जाय ती। नहीं जाय भैया। तो वहाँ देखिस राम सिंह, हाँ। आनी बानी के फल फलहरी लगे रहय, केरा, मुसब्बी, संतरा, हाँ भैया। वगैरह वगैरह। तो हनुमान जी लालच में हाँ, हाँ। खाए बर यस एती ओती, एती ओती कूदी, डारा टांगा पूरा टूट गे। ए दे रे। तो वहाँ पर देखिस बेटा राम सिंह, एक रावण के छेना। अच्छा, अरे सेना, सैना, सैना। सैना, सैना। हाँ, हाँ। सैना देखिस ना, हाँ। तो रावण सरकार ला बताइस कि रावण सरकार, हाँ। एक बंदर आया है, आया है। पूरा हमर अशोक वाटिका का तहस नहस कर दिया। ए दादा। तो रावण सरकार कहिथे, उस बंदर को बंदी बना के मेरे पास में लाओ, दरबार में फिट करो। अरे, आसमान गुस्सा में हो गे। आसमान गुस्सा में, लइस दरबार में। लइस, लइस। देखिस ओकर रूप रंग ल ना, हाँ। तब बोलथे, जाओ सेना लोग, हाँ। अपने अपने घर से कपड़ा लाओ। कपड़ा लाओ। कपड़ा ला करके ना, हाँ। हनुमान जी के पूछी में लपेटत हे। समझ में आवत हे? हाँ, आवत हे गा। आवत हे ना? हाँ। हाँ। पूछी में लपेटत हे। लपेटत हे। उही जग पूछी लामत हे, लपेटत हे। लामत हे। लपेटत। लामत हे। उही ल केहे लामे लामे। सुन ना। हाँ। एहा ना लंका ढल गे रहिस तेन मेर के बात। आई। हवय रामायण में, हवय, हवय। हाँ। हाँ, ठीक, ठीक पंडित। हवय, हवय, हवय। अच्छा, ये तो बता। हाँ। ये तो ए हो गे। ए हो गे। अउ टांगे टांगे कहे हे? टांगे टांगे? हाँ। तो समझ नहीं हे? नहीं हे। सोन के लंका राजा रावण के। हाँ। जला के पीतल बना के। हाँ। टांगे गा टांगे। कस रे? अरे दुनिया के ददा चिकारा अइसे बाजथे। हाँ, हाँ, हाँ। तोर हे गोड़ कति बाजथे। पागे जा। अरे सब की झर जथस रोगहा। अउ ए, का ए? एकर कहानी अच्छा लगिस हे। देख तो, हाँ। एक एक ठन अर्थ के बताइस हे। हाँ। अति आनंद आइस हे ईमान से गा, मोर अंग अंग म पोहगे भजन हा। पोहगे ना? हाँ। एह सीता हरण कांड मेर के बात हे। आई। अउ अगर तोर मन में कुछ होही, हाँ। एक शब्द अउ पूछ। भैया राम सिंह। काय? पोहगे कहिथे त कइसे नहीं चुचुआवत रे? हाँ, पानी तो आय। अपने पोही। अरे भैया। हाँ। पानी होतिस त चुचुआ जातिस। चुचुआ जातिस। एक ज्ञान सुनाए हे। ज्ञान। ए श्रवण रूपी कान ले ना। अच्छा। ए अंदर में भाई। हाँ। तो जतेक रोम हे। हाँ, हाँ, हाँ। रोम रोम में समा गे कहत। अच्छा। भजन हा। हाँ भाई। ए दे मैं तोर भजन ला सुने हँव, कतका आनंद आइस हे गा। अच्छा। अब मैं जात हँव अपन घर। हाँ। अउ कोनो पूछही ना, हाँ। त नंबर उम्बर दे देतेंव कहिथँव गा। हाँ, हाँ, हाँ। अउ देख तो गा। हाँ, हाँ। जाती बिराती मोला, हाँ। अउ एक ठन आस लगे हे गा। का आस लगे हे? भजन हा। हाँ। ले ना, बने सुंदर असन मोला चौपाई सुना देते कहिथँव गा। अब अलवा झलवा भजन ला थथर मथर करके सुनाए हँव दाई ददा। अब ये बोल चौपाई सुना कथे, अब बड़ा कंझट में फंस गे हँव। सुना ना पंडित तो आज। हाँ, वाह, मैं कहा थे। मोला बिगड़ावत हे। राम सिंह, काय? ले सुन त फेर। ले सुना। रघुकुल रीति सदा चली आई। अच्छा। एला बनाबे धन मोला वो बाई। जा निकल जाती, तोर नास हो जाती, किरहा नहीं तो। मैं ह चौपाई सुनावत, एक ध्यान लगा के सुनत हा, त एला बनाबे धन मोला वो बाई के किरहा हा। रा, रा, रा। काय? ए चौपाई बोले ते रामायण में हवय? हाव। चुप। कोई शास्त्र में नहीं है। कैसे नहीं? अरे दादा, रामायण के आने चौपाई। कैसे चौपाई? रघुकुल रीति सदा चले आई। अच्छा। प्राण जाए पर वचन नहीं जाई। माता के परन, पिता के वचन। पिता के वचन। हाँ। भरत के राजगद्दी। हाँ। राम के बनवास। बनवास। हाँ, हाँ। तो माँ बाप के कर्तव्य ल करिस हे, 14 बरस वन में दिन बिताइस हे। बिताए हे। सत्य कर्म करिस तबे मर्यादा पुरुषोत्तम कहाइस। शाबाश। ए मेर के बात हे। ए मेर के बात। बताए का कहे हे? का कहे हे? रघुकुल रीति सदा चले आई। आई। एला बनाबे धुन मोला ओ बाई। कस रे? कैसे? बइगा जाके लिम्बू ल भारही। भारही। तोर गोठ ला सुन के पांच थपरा मारही। मारही दादा। त मैं बांचिहंव। अरे वाह! कौन मारने वाला है अपन आप को रे? मेछे नहीं है। या मेछा को। हाँ। राम सिंह। काय? ए माई लोगिन के ना। हाँ। घर में गुरुजी के कंठी नहीं है। वाजिब बात यार, नहीं है। ए लइका कान फुकाए नहीं है राम सिंह। ए दे। ए लड़की है ना, अभी नेंगुरा है रे। अच्छा। हाँ, गुरु नहीं बनाए। नहीं बनाए। बिना गुरु बनाए बिना पार नहीं होवे। नहीं होवे कथे भैया। त कस हो बाई? आई का हे गा? तैं गुरु बनाए हस? अभी तो गुरु नहीं बनाए गा। कान फुकाए हस? नहीं गा। नहीं। ओकरे नाव लेके बोले हंव बाई। हाँ। एला गुरु बनाबे धन मोला ओ बाई। दई कतका ज्ञानी होही माँ। मेरे बाप रे। अरे मेरे बाप रे कहा। बालाराम। ओए। माने ल परही तोला पंडित म संगवारी। हाव जी। ईमान से तोर ले बड़े पंडित वाजिब म नहीं है। हाव जी। मैं उल्टा समझ गे हंव रे यार। कैसे? माने ल परही। माने ल परही। ओए। ओए। एती आओ। का हे? ए पंडित के कहानी तोला अच्छा लगिस हे? अति आनंद आइस हे। समय लेके। हाँ। अउ एक दू झन संगवारी लेके आ जाबे। हाँ। अउ एला गुरु बना लेबे, गुरु के लायक में है। हाँ गा। क्या जाबे? कन्हैया बिना राधा। कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा। सुनत हे? काय कहे? कन्हैया बिना राधा ला रात नींद नहीं आवे ना दिन के नींद नहीं आवे। वो हाय कन्हैया, हाय कन्हैया कहिके ओकर प्यार में पगली होय दिन भर घूमत रहय वो। अच्छा। आई नींदी नहीं तो आवय। अउ कहीं नहीं सुहावय वो। अच्छा। कन्हैया बिना राधा। हाँ, हाँ, हाँ। नींद नहीं तो आवय। अच्छा। नहीं सुहावय वो कन्हैया बिना अच्छा। बंसी ला बजाए गा। हाँ, हाँ, हाँ। बंसी ला बजा के कन्हैया राधा ला बुलाए गा। बंसी ला बजा के कन्हैया राधा ला बुलाए गा। बंसी ला बजावे गा, बंसी ला बजा के राधा ला बुलावे, बंसी ला बजा के राधा ला बुलावे। राधा देख ली। हाँ। अच्छा। ना अन्न खाय ना पानी पियय। हाँ, हाँ। पगली बरोबर एती तेती घूमय। अच्छा। हाँ, हाँ। त कन्हैया जान तो डरिस ओ। कैसे? हाँ, हाँ। त कदम के छइहां म बइठ के सुंदर बंसी ल बजावत हे। अच्छा। बंसी के धुन ल सुन के राधा भागत भागत जमुना तट में गे ओ। हाँ। कन्हैया करा आगे। आ गया। ए दे। आई नींदी नहीं तो आवय ओ। दे। अउ काहीं नहीं सुहावय। अच्छा। कन्हैया बिना राधा। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।